जुमे जे खुतबे जो मौजू है दोस्ती इस्लाम जी नज़र में। अल्लाह रब्बुल आलमीन इंसान जी फितरत में ये चीज रखें जे इंसान दुनिया के अंदर तन्हा जिंदगी न तो गुजारे सके। ये इंसान जे नेचर में न जी फितरत में वस्तु है जे इंसान जे समाज में जे फरिए में जे गोठ में जे शहर में रहे तो इनमें इंसान से ताल्लुक बनाए तो अमोक इंसान जा रिश्ता खूनी रिश्ता हुंदा है, अमोक इंसान जा सावरे वाला रिश्ता हुंदा है, अमोक रिश्ता खूनी न था बल्कि वो रिश्ता दोस्ती वाला रिश्ता होता ने। कदे कदे दोस्ती वाला रिश्तो खूनी रिश्ते मथे खाली बची हुजे तो कदे कदे दोस्त इंसान ना करे वो कम करे तो जो को न जो भाउ उन जा मां पियो न करे नथा करे सके। अल्लाह जे नबी जी जिंदगी खणी ने पा जानियो, अल्लाह जे नबी जी मदद पिंडवाने कयो। हजरत खदीजा, अबू तालिब, हजरत अली, उम्महातुल मोमिनीन ने अल्लाह जे नबी जा अमुक दोस्त हुआ जो को करीबी न हुआ इस्लाम जी उन्हीं घणे मदद कयो। अबू बकर, उमर, उस्मान बा सहाबी जो था न, सहाबी जो मतलब दोस्त। इन्हीं अल्लाह के नबी जी इस्लाम के ताल्लुक से घणे मदद कयो। अल्लाह के नबी पिंड चो जे मुझा सहाबियो आम जानो मोहम्मद जंहिंजो पर एहसान हो इन एहसान जो बदलो वो दुनिया में चुकाए वेंदो। पर अबू बकर जा मोहम्मद एतिरा एहसान नहीं। अबू बकर मुझे इस्लाम ला करे तेरी मदद करे जे कयामत वारे ॾींहुं अल्लाह अबू बकर जे एहसान के चुकाईंदो। मोहम्मद में ताकत नहीं। त दोस्ती वालो जो रिश्तो है इंसान जो, ये रिश्तो कदे कदे खूनी रिश्ते मथे खाली बची वञे तो अल्लाह रब्बुल आलमीन इंसान के सोशल समाज के अंदर जिंदगी गुजारे जो हुक्म ॾिने, मारो बिरो मिली जुली करे रहण जो हुक्म ॾिने। समाज में इंसान कटजी वञे, जुदा थी वञे, अलग थी वञे, इस्लाम में इन चीज जी तालीम नथो ॾे। अल्लाह जे नबी जी हदीस है अल मोमिनु अल्लज़ी युखातिलु अन्नास व यस्बिरु अला आज़ाहुम। वो मोमिन बेहतराने खासो है युखातिलु अन्नास जो को मारे बेरो गडजी ने हले तो व यस्बिरु अला आज़ाहुम ए मानवे जी वजह से उनके जो तकलीफ मिले थियूं, दुख मिले था। आखिर इंसान समाज में रहे तो, गोठ में रहे तो, मानवे जे विच में रहे तो हमेशा के फायदो के न मिले तो। कदे मारू गाली दींदा, कदे आमथे तोहमतों लगाईंदा, आमथे मारू जी वजह से तकलीफ मुसीबतों अची वियूं। अल्लाह के रसूल फरमाए में तकलीफ मुसीबतें मथे जो को सबर करे तो उन मोमिन का खासो है जो को दुखे तकलीफे मथे सबर न तो करे। मारो का अलग है थलग रहे तो उन मोमिन का वो मोमिन खासो है जैके मारो जी वजह से तकलीफ मिले थी। मीणा से सोना पैदा तरह तरह जो तकलीफ के सहन करनी पैदियो ते पर हली मिली ने रहे तो मारो का जुदा है अलग न तो थी। ये मोमिन और मोमिन का खासो है। यह इस्लाम के अंदर इंसान बेरो गड रहण जी फजीलत। अल्लाह जी नबी फरमाया ला तुसाहिब इल्ला मोमिना वला याकुल तामका इल्ला तकी। ला तुसाहिब इल्ला मोमिना। इंसान दुनिया के अंदर इंसान के दोस्त बनाएंगे। दोस्त जो करे ना इंसान जे जहन्नम में वने जो जरियो
बनी सके तो जन्नत में वञे जो ज़रियो पण बनी सके तो। हिकिड़ी इंसान जी ज़िंदगी फ्रेंडली ज़िंदगी, पंहिंजो मिणे से व्यवहार ख़ासो हुअणु खपे। मिणे खे ख़ासो पुछायो, कंहिंखे तकलीफ़ न ॾियो, मिणे से एहसान कयो। इंसान जे दिल में अलॻि अलॻि खाना हूंदा आहिनि। माउ पीउ लाइ अलॻि खानो दिल में हूंदो आहे, घर वारी लाइ दिल में अलॻि खानो हूंदो आहे, बचे लाइ करे दिल में अलॻि खानो हूंदो आहे, ने दोस्तनि लाइ करे दिल में अलॻि खानो हूंदो आहे। अल्लाह जे नबी फरमाया ला तुसाहिब इल्ला मोमिना, जेकॾहिं कंहिंखे दोस्त बनायो त मोमिन खे दोस्त बनायो। फ्रेंडशिप मिड़ी से कयो, ख़ासो व्यवहार ख़ासो ताल्लुक मिड़ी से कयो, पर इंसान जे दिल में जेको खानो हूंदो आहे, इन खाने जे अंदर सिवाय मोमिन खे ॿिए कंहिंखे जॻह न ॾियो। वला याकुल तामक इल्ला तक़ी, ऐं आजो जेकॾहिं को खाधो खाए त मुत्तकी आजो खाधो खाए। इंसान मिड़ी के खाधो खाराए सके तो, मुसलमान है गैर मुसलमान है, पर जेकॾहिं नेक इंसान खे आबिद खे मुत्तकी ऐं परहेज़गार खे खाधो खाराईंदो त इन जो सवाब अलॻि आहे। अल्लाह जे नबी फरमाए जेकॾहिं दोस्त बनायो त मोमिन खे दोस्त बनायो, ऐं आजो जेकॾहिं को खाधो खाए त मुत्तकी आजो खाधो खाए। दोस्त जो इंसान इंतखाब करे, खासे दोस्तनि जो इंतखाब कयो, चॉइस कयो, वरना क़यामत वारे ॾींहुं इंसान पछताईंदो। सूरह ज़ुख़रुफ़ में अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो यौम याज़ुल ज़ालिमु अला यदैहि यक़ूलु या लैतनी इत्तख़ज़्तु मअर रसूलि सबीला। यौम याज़ुल ज़ालिमु अला यदैहि, क़यामत वारे ॾींहुं ज़ालिम पिण जे हथ में चक विझंदो। इंसान खे गुस्सो अचे, ॾिठा न दुनिया जे अंदर हथे में चक विझंदा आहिनि। अल्लाह चए थो ज़ालिम क़यामत वारे ॾींहुं पिण जे हथे खे कर ॾींदो, चवंदो या लैतनी लम अत्तख़ज़्त मअर रसूल सबीला, काश मूं रसूल जो चुमो हो त ख़ासो, काश मूं रसूल वारो रस्तो इख्तियार कयो हो त ख़ासो। वो चवंदो या वैलता लम अत्तख़िज़ फुलानन ख़लीला, या वैलता है मुझी बर्बादी, काश मूं फलाणे खे दोस्त न बनायो हो त ख़ासो। दोस्त जहन्नम में वञे जो ज़रियो पण बनी सके तो, ऐं जन्नत में वञे जो ज़रियो पण बनी सके। या वैलता लम अत्तख़िज़ फुलानन ख़लीला, काश मूं फलाणे के दोस्त न बनायो त ख़ासो। गुरेला लक़द अज़ल्लनी अन ज़िक्र बाद इज़ जानी, मुझे न दोस्त, मुझे न यार, मुझे न संगतिया, मूं वटि हिदायत आ वई, हिदायत जे बावजूद मूंखे गुमराहीअ में मुब्तला करे वेंदा। ऐं नमाज़ पढ़ण वियोसि ऐं रोज़ा रखण मूं चाहियां थे, पर मुंहिंजे दोस्त जी वजह से आउं ही करे न सघियुसि। या वैलता, उते अफ़सोस कईं इंसान। अबू तालिब जो जॾहिं इंतकाल थियो अल्लाह जे नबी जे काके जो, अल्लाह जो नबी अबू तालिब वटि आया, तो या अम्मी कुल ला इलाहा इल्लल्लाह उहाज्जु लक बिहा इंदल्लाह, ऐ मुंहिंजा काका हाणे तो जो छेलो टाइम है, तू सकरात जे स्टेज में थे आईं, ज़बान में जानो खाली ला इलाहा इल्लल्लाह चई दे, क़यामत वारे ॾींहुं अल्लाह वटां तो जी सिफारिश कईंदुसि। हाणे त हिकिड़ो दोस्त हो चई या अबा तालिब अतरगबु मिल्लत अब्दुल मुत्तलिब, ऐ अबू तालिब पेडाड़े जो दीन छॾे करे बातिल जे दीन खे क़बूल करण घुरे थो। इंसान गुरु जो तो क़यामत वारे ॾींहुं आए जे मूं फलाणे के दोस्त न बनायो त ख़ासो, लक़द अज़ल्लनी अन ज़िक्र, मूं वटि अल्लाह जो ज़िक्र आयो, मूं वटि हिदायत आ वई, इन हिदायत जे अचण पुठियां मूंखे मुंहिंजे दोस्त गुमराह करे वियो। अबू तालिब जे आणे ते अबू जहल उठो, अबू तालिब पेडाड़े जो दीन छॾे ने मरे थो, तर अबू तालिब जामू उठो अला दीन अब्दुल मुत्तलिब
मुतालिब आ मुझे बेडाड़े जे दीन मथे मड़ घुरा ला तुसाहिब इल्ला मोमिना दोस्त उन्हीं के बनाया जो को मैदान महशर में हिसाब किताब वारे दी जे पेट पुत्र के कम के न चींदो मां धीअ के कम के न चींदी दुनिया वारा दोस्त जो को पंहिंजो दोस्तियूं मतलब वारियूं दोस्तियूं ई दुनिया में रही वेंदियूं इस्लाम वारियूं जो को दोस्तियूं ई क़यामत जे ॾींहुं कम अची वेंदियूं दोस्त उन्हीं के बनाया जो को क़यामत वारे ॾींहं के कम अचे क़यामत वारे ॾींहुं अल्लाह वटां जी सिफारिश कई है कुरान मजीद में अल्लाह फरमाए तो अल अखिल्लाहु यौमइदिन बाज़ुहुम लिबास अदूउन इलल मुत्तकीन अज मारो दोस्त जा सौ खणे था मुझा नौजवान बा जो कोई बिठायो इनी आयत मते इनी हदीस मते गौर कर जा वाजी मर्जी आई जेके दोस्त बनायो उन्हीं के आई दोस्त बनायो जे जो दोस्तियों दुनिया में रही वने या उन्हीं के आई दोस्त बनायो जो को दोस्ती कयामत सूदी कायम है दायम रहे जिते रिश्तेदारियों खत्म थी वेनियो यौम यफिरुल मरउ मिन अखी व उम्मिही व अबी व साहिबती व बनी कयामत वारो मंजर हुंदो अल्लाह सूरे अबस जे अंदर इरशाद फरमाए यौम यफिरुल मरउ मिन अखी कयामत वारे ॾींहुं इंसान पिण जे भाउ खां बचंदो व उम्मिही व अबी पिण जे माउ पीउ खां बचंदो पिण जे घरे वारीअ खां पिण जे औलाद खां बचंदो यवद्दुल मुजरिमु लौ यफ्तदी मिन अज़ाबि यौमइदिन बिबनी व साहिबतिही व अखी कयामत वारे ॾींहुं मुजरिम चवंदो अल्लाह मूंखे बचाए मुंहिंजे पुत्र खे जहन्नम में विझी छॾ अल्लाह मूंखे बचाए मुंहिंजे घरे वारे खे जहन्नम में फिगाए छॾ ई कयामत वारो मंज़र जिते ई रिश्ता ख़त्म थी वेंदा ई खून वारा रिश्ता कम किन अचींदा उते उहो रिश्तो कम अचींदो जंहिं रिश्ते जी बुनियाद इस्लाम मथे पई हूंदी जंहिं रिश्ते में रेफरेंस अल्लाह रब्बुल आलमीन जो हूंदो जो को दोस्तियों जो को यारियों अल्लाह ला करे दुनिया में क्या होना हदीस शरीफ में अचे तो अमोक इंसान के अल्लाह रब्बुल आलमीन जहन्नम खां बचाईंदो तेरो ॾिसंदा त असांजा दोस्त दुनिया में जो को असां भेरो नमाज पढ़ंदा हुआ रोज़ा रखंदा हुआ जहन्नम में हलिया विया अची करे अल्लाह वटि सिफारिश कईंदा यक़ूलून रब्बना इख़वानना चवंदा असांजा रब असांजा वो दोस्त यसल्लून माना व यसूमून माना व यहज्जून माना ऐं अल्लाह ई असांजा दोस्त जेको असां बि नमाज़ूं पढ़ंदा हुआ असां भेरा रोज़ा रखंदा हुआ असां भेरा हज कयूं अल्लाह ई अज जहन्नम जे अंदर हलिया विया अल्लाह चवंदा आहिनि वञो जंहिंखे सलीरा था उनखे जहन्नम मां कढी अचो सुभान अल्लाह अल्लाह कंहिंखे चवंदो जंहिंजी दोस्ती जी बुनियाद इस्लाम मथे हूंदी जेको इंसान क़यामत वारे ॾींहुं जहन्नम खां बची वेंदा जन्नत में दाख़िल थींदा वो नेक इंसान लाइ करे सिफारिश कईंदा पंहिंजे दोस्त लाइ करे सिफारिश कईंदा जरा मुजरिम ॾिसंदा ॾुहारी ॾिसंदा जे नेक इंसान पंहिंजे दोस्त लाइ करे सिफारिश करे रहिया आहिनि त चवंदा हाय अफ़सोस अॼु न को असांजी सिफारिश करे वारो आहे न असांजो को जिगरी दोस्त आहे उते इंसान अफ़सोस कईंदो जी अॼु न को असां लाइ करे सिफारिश करे वारो आहे अॼु असां लाइ करे न को असांजो दोस्त आहे त दोस्त उन्हीं खे बनायो जेको दोस्ती क़यामत वारे ॾींहुं कम अचे नफ़्सा नफ़्सी जो आलम हूंदो अल्लाह रब्बुल आलमीन जो ऐलान थींदो आयना मुतहाब्बान फिल्लाह उन्हीं भी इंसान के उठायो इज्तमा अलैहि व तफर्रक़ा अलैहि जेको दुनिया में दोस्ती कयो अल्लाह चए तो मुंहिंजी ख़ातिर गॾु थिया त मुंहिंजी ख़ातिर ने जुदा थिया त मुंहिंजी ख़ातिर उन्हीं खे सॾु करे चओ
اللہ کوئی سن کرے چو اللہ چوندو اج قیامت جو منظر ہے گرمی جی شدت ہے نفسا نفسی جو عالم ہے اجنی بھی دوست ہے کہ جے مولا کرے دوستی کئی مجھے عرش ہیٹھاں جگہ عطا کئی دوست جو کو دنیا کے اندر اللہ جے کان دوستی کئی تا جے میں کیے پر دنیا جی غرض نتی وے کہ کھادو کھارائیں تا قیمت پیسہ خرچ کئی تا ہے گھنٹ اچے ونے تا اللہ جی خاطر قیامت والے کی اعلان تھی دو جینی بھی دوست ہے کہ کوٹھے اچو مجھے عرش نہیں چاہونی کہ چھائیں اٹھا گئی تو دوست انہی کے بنائے جو کو آنکھیں قیامت والے نہیں میدان محشر میں کم اچیں یہ دنیا جو دوستی ہوتے رہی رہی آجے مارے پٹھیا آج سودا نچ جو دوست وفات کرے بجے تو بیا دوست کترو کم کریے تا انہیں جو کو جے دوستی کی بنیاد دنیا ہوں دی مطلب پرستی ہوں دی یہ دوستیوں دنیا کے اندر رہی رہی ہوں جے دوستی پٹھیا اللہ رب العالمین جی محبت ہوں دی اللہ رب العالمین کے انسان راضی کرے نہ کرے کیسے دوستی کہیں دو یہ دوستی قیامت وارے لیے انسان کے کم اچھی دی دوستی اللہ جی بڑی نعمت ہے دوستی اللہ جی بڑی نعمت ہے جے کرے جی بنیاد اسلام متھی ہوئے اللہ نہ کرے کوئی انسان دوستی کرے اللہ جادو وَاذْكُرُوا نِعْمَةَ اللَّهِ اِذْ كُنْتُمْ آدَاءً فَأَلَّفَ بَيْنَ قُلُوبِكُمْ فَأَصْبَحْتُمْ بِالنِّعْمَةِ إِخْوَانًا وَاذْكُرُوا نِعْمَةَ اللَّهِ عَلَيْكُمْ آئی اللہ جی انہوں نعمت کے یاد گئے آئی پان میں ہے کہ بیجا دشمن وا فَأَلَّفَ بَيْنَ قُلُوبِكُمْ اللہ جی دلی میں ہے کہ بیلا کرے محبت وجی شڑے جے محبت جی وجہ سے آئی ہے کہ بیجا جگری دوست بنی ویا فَأَصْبَحْتُمْ بِنِعْمَتِهِ إِخْوَانًا انہیں دوستی کی اللہ پر جی نعمت چیں جے دوستی جی بنیاد اسلام میں متھی ہے جے دوستی جی بنیاد اللہ رب العالمین کے راضی کرے نہ کرے ہے اللہ رب العالمین قرآن مجید میں نے دوستی کے فرمائے یہ دوستی مجھے نعمت ہے تو باقی گرچے کہ کنی انسان سے بات دوستی کہوں تعلق انسان مڑی سے رکھے خاص و ویوہار حسن سلوک انسان مڑی سے کرے اور جو کو حدیث میں اللہ جی نبی فرمائے المرء علی دین خلیلہ دو انسان پر جے دوست جے دین متے ہوں دو اج پانجاریوں کئی انسان دوستے جی وجہ سے گھمراہ تھی گیا کئی انسان پر جے ماں پہ جو دھرم ہے مذہب دوستے جی وجہ سے چلا جا رمضان جی مہینے پٹھیا ڈیٹھا ہوں نمازی سے پانچی مسجد بھری ہوئی کھچا کھچ آستہ آستہ نمازی اوچھا تھی دا ونے پہ کوئلہ تو جو کو نماز پڑھیا تھے بے نمازی دوست نمازی دوستے کے کھڑی گیا ہونے یہ کھپے جے نمازی دوست بے نمازی کے کھڑی اچھے پڑھتے ہڑو ہے جے بے نمازی دوست جو کو نماز پڑھیا پہ ہونی کے نماز چھڑا رہے یا ویلتا لم اتخذ فلان خلیلا قیامت والے نے انسان افسوس کے تو آئے مو فلانے کے دوست نہ بنائے وہ نہ خاصو تے افسوس کرے سے کی پن فائدہ نہیں جب جڑیا چک گئی کھیت اب کیا فائدہ جڑے کھیتر بھیلا جی میں پٹھیا افسوس کرے سے کی پن فائدہ نہیں انسان دنیا میں انسان تعلق خاص و ویوہار حسن سلوک انسان بڑی سے کرے پر دوستی جو کو معیار ہے جیسے اسلام دوستی چاہیں وہ دوستی انسان ہونے انسان سے کرے جیسے کسی کرے اللہ یاد اچھی مجھے جیسے عبادت کی وجہ سے جیسے پرہیزگاری کی وجہ سے انسان انہیں سے متاثر تھی کرے انہیں سے دوستی کرے یہ دوستی قیامت والے لیے انسان کے کم اچھی نہیں ہو اے بھئی مرے دوستی دنیا میں رہی ہوئی ہوں اتے جگری دوست ہے کہ میں جا دشمن بنی ہوئی قرآن چلو اللہ خلاء یوم دن بعضهم لبعض
حازم عدو الا المتقین. تے قرآن چے جگری دوست جو کو ایک بے متے جان قربان کرے جا سو کھڑندا وا قسم کھڑندا وا ای دوست قیامت والے دی ہے کہ جا دشمن بنی وے. الا المتقین سوائے متقین جے سوائے پرہیزگارے جے. یہ رشتہ اسلام والا رشتہ تمام رشتے کا اونچو رشتہ ہے. حضرت مصعب بن عمیر کے بارے میں چاہیے تو مصعب بن عمیر جنگ بدر کے موقع متے مصعب بن عمیر جو باغ قیدی تھی کرے میں چاہیے تو مصعب بن عمیر ڈٹھے تیکڑو انصاری صحابی مجھے باغ کے رسی سے بدے ہوئے. یہ اسلام والی دوستی. مصعب بن عمیر جو باغ مشرک ہے. مصعب بن عمیر ڈٹھے تو ایک انصاری صحابی مجھے باغ کے رسی سے بدے ہوئے. چاہتے کہ انہاں چھکے بد انہاں کے ڈاٹو بد جی ماں پیسے والی ہے ودارے پیسہ دیندی پھردی میں جی ماں پیسے والی ہے. مصعب بن عمیر جی باچ ہے کرو تو ہم تو جو بھائی ہیں ایکڑی ماں جا پتر ہی چے تو مجھو بھا نہیں انصاری صحابی جو کو تو کے بدے میں مجھو بھا ہی ہے تو مجھو بھا نہیں ہے تو اسلام آتی نہیں ہے. یہ انصار صحابی یہ مجھو رشتہ رہنے جو رشتہ اسلام والو رشتہ ہے تو مجھو بھا نہیں ہے. سبحان اللہ. یہ اسلام جندر اسلام والے رشتے کی قدر قیمت. اللہ چاہتے وجبت مجھے محبت انہیں انسان لا کرے واجب ہے جو کو مولا کرے تو ویسے دوستی نہیں ہے. اللہ جی محبت انہیں انسان لا کرے واجب تھی وجہ تھی جو کو انسان ہے کہ ویسے محبت اللہ رب العالمین جی خاطر ہے کہ ویسے محبت کہیے تھا. تو قیامت والے دن اللہ رب العالمین نے اعلان کہی دو رجلان تحابا فی اللہ اجتمع علیہ و تفرق علیہ. اوپا مارو کڈایا جو کو دنیا کے اندر دوستی کی دعوت مجھے خاطر اے دشمنی کی دعوت مجھے خاطر دشمنی کی دعوت. اج پانجانیوں پانجو دوستیوں پانجو دشمنیوں مرے مطلب والی دوستیوں. ثلاث من کننا فیہ وجد حلاوت الایمان. اللہ کے نبی علیہ الصلوۃ والسلام فرمایا جے انسان کے اندر ترے چیزوں ہونیوں انہیں کے ایمان جی مٹھاس نصیب تھی ہوئی. انہیں کے ایمان جو ذائقو نصیب تھی دو. انسان دنیا میں جیسو دی پاک کو کھادو نہ چکھیوں تیسو دی انہیں جی ذائقے جی پاک خبر کے نہ ہونے. سنتا سی کرے بے مارو دے بیٹا بیا مارو واکھانا کہندہ جی فلانے جگہ مندی گو سہڑا کھادا پر جیسو دی پاک کے نہ چکھی دا سی انہیں کھادے گے تیسو دی انہیں جو مزو پاک خبر کے نہ پڑے. اللہ جی نبی فرمائے جے انسان کے اندر ترے چیزوں آئی انہیں کی ایمان جی مٹھاس نصیب تھی دی. پہلی چیز ان یکون اللہ و رسولہ احب الیہ مما سواہما. جی وہ انسان مرد و یا عورت اللہ نے اللہ کے رسول سے محبت دنیا کے تمام چیزیں کا ودارے کرے. ماں پہ کا ودارے اولاد کا ودارے دوستے کا ودارے. لا یؤمن احدکم حتی اکون احب الیہ من والدہ و ولدہ والناس اجمعین. اجبا دعویٰ گھنے دیو تا ایمان ہے جائے. اہل حدیث میں تے بلے تبلیغ والا ہے تے بلے بریلی نے سنی ہے تے بلے ہر کے انسان جو دعویٰ ہے جیسا کہ اللہ کے نبی سے محبت ہے. محبت کوئی کے جانا چھے اللہ جو نبی بڑھ چھے تو آئے انہیں وقت سودی مومن مسلمان دین کا سنو جیسو دی پڑھ جے ماں پہ خواہ ودارے پڑھ جے اولاد خواہ ودارے پڑھ جے گھرے والے کا ودارے والناس اجمعین. دنیا کے تمام انسانے کے خواہ ودارے جے کدے منہ سے محبت نہ آئے تا ایمان والا گدا دی سکو. جے انسان میں ترے چیزوں ہونی ہونے کی ایمان جی مٹھاس نصیب کی دی. پہلی چیز جے اللہ نے اللہ کے رسول سے مڑیا ودارے وہ محبت کرے. والذین آمنوا اشد حبا للہ. اللہ جب تو مومن انسان اللہ کی محبت میں سخت ہوں گا. مومن انسان اللہ کی محبت میں سخت ہوں گا. انہیں کہ اللہ نے ودارے کیسے محبت نہ دی ہے.
ॿई चीज़ ऐं यऊद फिल कुफ्र व युहिब्बुल मरअ ला युहिब्बु इल्ला अल्लाह, ऐं कैसे मोहब्बत करे त अल्लाह जी ख़ातिर मोहब्बत करे। ईमान जी मिठास, ईमान जी लिज़्ज़त आके तॾहिं नसीब थींदी जॾहिं आई कैसे मोहब्बत कई त दुनिया जो की मतलब न, दुनिया जी की गर्ज न, आई के आलिम से मोहब्बत कयो था, के मुत्तकी परहेज़गार के आबिद से मोहब्बत कयो था, लिल्लाह अल्लाह अल्लाह ला करे। ये मोहब्बत अहिड़ी मोहब्बत है जंहिंजी वजह से ईमान जो ज़ाइक़ो आके नसीब थींदो। व यकरा यऊद फिल कुफ्र बाद इस अनक़ज़ा अल्लाहु मिनहु कमा यकरहु अन युल्क़ा फिन नार। टई चीज़ जे इंसान ईमान पुठिया ईमान के छॾे ॾियण के एतिरो नागवार महसूस थिए जहिड़ी तरह हिनखे टांडे में छॾण केतिरो नागवार रहे थो, अहिड़ी तरह ईमान पुठिया कुफ्र में वञण एतिरो हिनखे नापसंद हो। अॼु ॼाणियो अल्लाह रहम करे कई मुसलमान थी करे कुफ्र जे अंदरि वञी विया आहिनि। मुसलमान छोकरा, मुसलमान छोकरियूं इस्लाम न थियो आहे, मुसलमान घर जे अंदरि पैदा थिया, मुसलमान उन्हीं मथे नाला हुआ, पर इस्लाम पुठिया कुफ्र के पसंद करे वियो। अल्लाह जे नबी फरमाए जे इंसान इस्लाम पुठिया कुफ्र पसंद करे एतिरो नापसंद करे जहिड़ी तरह टांडे में वञण नापसंद करे इंसान। ई टे चीज़ूं जंहिं इंसान जे अंदरि हूंदियूं उनखे ईमान जी लिज़्ज़त महसूस थींदी, उनखे ईमान जी मिठास महसूस थींदी। तो मुझे अजीज दोस्तों, नौजवान साथियों, दोस्त उन्हीं के बनायो, दोस्ती उन्हीं से करो जो क़यामत वारे ॾींहुं जेके तमाम दोस्तियों तमाम रिश्ता खत्म थी वेंदा, इल्लल मुत्तकीन, सवाइ मुत्तकी के पिण जा दोस्त बनायो, उन इंसान के पिण जा दोस्त बनायो जो क़यामत वारे ॾींहुं अल्लाह वटां जी सिफारिश कई, क़यामत वारे ॾींहुं अल्लाह वटां जी रिक्वेस्ट कई, उन्हीं के दुनिया के अंदर दोस्त बनायो, वरना ॿियूं दोस्तियूं मणे दुनिया के अंदर खत्म थी वेंदियूं। इंशाअल्लाह अगले जुमे के अंदर पर नई मौजू की आगे वधाईंदासीं। अल्लाह रब्बुल आलमीन वटि दुआ जेकी चो जेकी सो सुने का चे का वधारे अल्लाह पाक खे अमल करे जी तौफीक अता फरमाए। अल्लाह पाक खे अल्लाह जी खातिर हिक ॿिए से दोस्ती करे जी तौफीक अता फरमाए। अल्लाह रब्बुल आलमीन पंहिंजे गुनाह गलती खे माफ़ अता फरमाए। जेको वफ़ात करे विया आहिनि मर्द औरत ईमान जी हालत में अल्लाह उन्हीं जी मग़फ़िरत अता फरमाए। अल्लाह उन्हीं जी कब्र के रोज़तुम मिन रियाज़िल जन्नह बनाए। अल्लाह उन्हीं जी कब्र के नूर सां भरे विझे। अल्लाह रब्बुल आलमीन करवट करवट उन्हीं के जन्नतुल फिरदौस में आला मकाम अता फरमाए। अल्लाह पाके मौत जी तैयारी करे जी तौफीक अता फरमाए। अल्लाह रब्बुल आलमीन जैसु जे जिंदा रखे, ईमान इस्लाम मथे जिंदा रखे, मौत अचे तो ईमान जी हालत में मौत अचे। अस्सलामु अलैकुम।